नारी जीवन में अउ नारी कोनो आगे तेन सही ही। कइसे? फट शंका माता मन के मन। हाँ? मान लो अभी कुनकुनी में कई झन कथा सुने ला आथे, अब गली में एको झन पहचान के मिल गे, अउ चल न बहिनी, हमन तो जात हन, कहीं कोनो बइठार के नान ले, हे नी, त संझा तोर भातो उजार कर दिही। कइसे? मोला बइठार कथो, तोर जांगर नी चले, कते दुखाही ल बइठार के नाने। अरे वो तो बहिनी हो, फलाना घर के काका के बेटी ते, अई हम का जानन दे। कइसे? फट शंका। कइसे? पार्वती के मन में उही बात आ गे, अघवा के एकर बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करके नानिस, न गोठियाए न बतराए, आंखी कान मूंद के बइठ गे हे। अउ एक ठन अउ शंका, कइसे? ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई, हमर संसार में बेइज्जती करत हे। एला गोंदा फूल के माला नी मिलिस हो, चाहतिस ते धतूरा फूल के माला ल पहिर लेतिस, त ये का कुकुर मुड़ी, ये बेंदरा मुड़ी के माला ल पहिरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में संशय होय लग गे। शिव जी कब जागे कहिके वो देखत हे, ये जटा म माईलोगन बइठे ते कोन ए? तग भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जटा म बइठे ते कोन ए? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये कब आंखी उघारे कहिके पार्वती मैया देखत हे गा। एक दिन शिव जी के नेत्र खुल गे, हब ले गोड़ ल पकड़ डारिस हे, अउ आंखी मूंद दिही दई दई। अउ गोड़ ल पकड़िस ना, तब कहे लगे, पार्वती, क्या इच्छा हे? कथे, मोर मन में दू ठन संशय हे महाराज। कइसे? ये जटा म बइठे ते कोन माईलोगन ए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अघवा के बुकिंग कर रहे त हमला काबर बर बिहाव करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन ए तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न वो कोन ए तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले, वो जटा म कोन ए तेला। एकर करेजा में त आगी बरत रहय ददा। कइसे? कस ओ बहिनी, हे नी? नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे। अउ ते मोर घर वाला के तरवा म चढ़ के डिस्को डांस करत हस। कोन ए ते ह बोल? अइसे किहिस नहीं। तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। प्रेम से बोल गंगा मैया की जय। मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, हे नी? मैं पाप नाशनी गंगा हूँ, अइसे कहाथे गा। वो तेकर करेजा म आगी बरत हे, ते कहीं हो, सोतका जुवान नहीं खेपे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पावनी गंगा, त्रिलोक पावनी गंगा, मैं ये गंगा, वो गंगा। पार्वती करेजा म आगी बरे हे ददा। पार्वती कथे, मैं ये गंगा, वो गंगा कथस। महूं तोला चैलेंज देत हों गंगा, मैं दुनिया में ऐसा गंगा प्रकट कर दूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गा, दुनिया में ऐसे गंगा प्रकट करहूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गंगा कथे, वाह, फोकट के चैलेंज झन कर। कथे, हो, देखबे, दोनों में ठन गे गा बात। माता मन झगरा होथे त रट रट ले फोरथे। अउ इही मन सके हमर पिराथे। दिन भर में एक घांव छोकरा मन के फूट गे तब बरे। अउ इकर मन के हा, हे नी, वो 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटही, वो अंगरी घलोक जानथे, फूटना हे रे कहिके। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती गंगा में दोनों में विवाद होगे। शिव जी कहे लगे, लगे, अरे हटाव ना पार्वती कथे, तोरे सेती तो हे, सब झंझट ल धरे हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन मन में अउ संशय हे, कइसे? का संशय? कथे दुनिया में हमर बेइज्जती करत हस, तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस वो, चाहते धतुरा फूल के पहिर लेते, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी दई, ते पहिरथस। संसार के मन देखत होही, पार्वती घर वाला हा जनम जकहा भूत आय, ये भूत ला जागथे, प्रेत ला जागथे, मन का मंतर जंतर जपथे दई, संसार में हमर बेइज्जती नइ होथे? अइसे किहिस नहीं, कहे लगे पार्वती, ये काकर मुड़ी तेला जानना चाहत हस? जानबो कहिके पूछत हंव। तब पार्वती कहे लगे, न कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त का मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, एती ल देखना, वंते ल देखथस। अउ कोचा कोन? ओकरे सेती त आमने सामने बइठे हन का? तुमन हमन ला देखो, हमन तुमन ला देखबो। श्रोता, हे नी? हाँ, ला देख के प्रवक्ता तरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो आमने सामने बइठे जाथे का? कइसे? श्रोता भगवान के रूप हे, ईश्वर अंश जीव अविनाशी। अउ हजारों आदमी सब बइठे हो, अउ हजारों रूप हे भगवान के, ओला देख के ही वक्ता ह तरथे दाई ददा। एकर सेती आमने सामने बइठे जाथे, त ओमन तरी डहर ला देखत। कथा म ध्यान रहा, अंते नहीं ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पार्वती कहे लगे, तोर मुड़ी के माला हे, हमर मुड़ी त हमर में फिट हे। कहाँ के? कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि शरणम। कइसे? बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है पार्वती। त मिहिच जनम लेथों, मरथों, अउ तें ह नी मरस। कइसे दो बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप पिए हस वो? कथे राम नाम अमृत पान करे हंव पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला तें प्रेम नइ करस माली, त तो मोला मरे जिए चकल्लस में छोड़ दे हस, कहिके फस फस रोए लग गे गा। शिव जी कथे, तें काबर रोथस वो? कथे, रोबो नी, हमला मरे जिए चकल्लस में छोड़ दे। हाँ, महूं ला अमर बना देते महाराज, अमर कथा सुना देते, अइसे किहिस नहीं। तब तो शिव जी कहे लग गे, पार्वती, अरे तुमने राम नाम का चाहना ही नहीं किया। कइसे? कोनो बिना मांगे कहीं चीज ला थोरे दे देबे गा, मांगही तब देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो, हाँ, शिव जी महाराज ओकरे कर रामचरित मानस ल रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब पार्वती अमर होइसे, ये राम कथा ल सुन के, नहीं तो ओकरो काठी पर जात रहिसे। कइसे? त देवी असन ह मर जात रहिसे, त हमर असन ह राम कथा नहीं सुनबो, बांचबो? इही अमर कथा हे, अउ दुनिया में कोई अमर कथा नहीं। कइसे? तब शिव जी कथे, "चल पार्वती, तोला अमर कथा सुनाहूं" किहिस। त एकर नी बने, कथे, "नी बने, तोला भर अमर बनाना हे। यहाँ सांप जोड़ हे, बघवा हे, बइला हे, ये मन ला अमर बना दूं, जेला पही तेला हटक दिही हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिछी रहत तेला डारा म फेंक दिस, बड़े जान सांप हे तेला अभी भोरा म कोचक दिस, अउ त्रिशूल धरिस, पाछू म पार्वती, आगू म शंकर जी, अउ चल, हाँ, कैलाश के ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे दोनों झन गा, त आगू म नंदी बइठे रहा, "चल महाराज बइठ," कथे, "गेट आउट, कोई जरूरत नहीं, मोला बइठार के लेगबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पैदल जाबो, बघवा आगे, "बइठ दई," कथे, "नी बने, तहू ला अमर नी बनाना हे, केवल पार्वती ला अमर बनाना हे।" शिव जी आगू में, हे नी, पार्वती पाछू में, दोनों चले लग गे कहाँ? माउंट एवरेस्ट, कैलाश की ऊंची चोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी आगू में जात हे, पाछू में पार्वती, दोनों चले लग गे अमर कथा सुनाए बर एकांत में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे राम कथा, अमर कथा बोले बर। शिव जी महाराज बड़े जान बरगद के रुख रहय ना, तेकरे खाल्हे म बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ का हे, हे ना, ब्रह्मा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वट वृक्ष कथन ना, वो ब्रह्मा के निवास रहिथे, तब काय वो बर के पेड़ ह, ब्रह्मा के मुड़ी। शिव पुराण में वर्णन हे। हाँ, झूठ बोल दिस ब्रह्मा शिव जी करा, हे नी? त पांच ठन मुड़ी रहिस ब्रह्मा के, एक ठन मुड़ी काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ते झूठ बोलथस, विधाता होके मोर कर झूठ बोलथस, तब दुनिया ल का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शिव जी महाराज कहे लग गे, मुंडी ल काट दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुंडी ल काटिस ना, त वो 14 किलोमीटर ले ढुलत गिस वो। हाँ, अउ 14 किलोमीटर ले ढुलत गिस, त मुंडी काटही त रुधिर तो बहे करही का, लहू गा। उही कर्मनाशा नदी होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा नदी, हाँ, उही लहू। ब्रह्मा ल श्राप दे दिस, जा, आज ले, हे नी, ये कर्मनाशा नदी बनही, अउ जे जीव एला छीही, हे नी, ओकर कर्म नाश हो जाही। मालिक, अतका बड़ मोला श्राप दे दे, त मुड़ी कटे हे, तेला त आशीर्वाद दे दे। कइसे? त उही का बनिस हे? बर के वृक्ष। हाँ, जा बट वृक्ष बन। एमे जो याचना करही, पूजा पाठ करही, कथा भागवत करही, त ओकर जीवन सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एकरे नीचे में तहू निवास कर ले न मालिक, तोरो निवास हो जाए। तब शंकर जी कर शिवलिंग स्थापना होइस, ओकरे नाम बटकेश्वर महाराज। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। तब एकरे सेती शिव जी के हमेशा निवास हे बर पेड़ के नीचे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोला राम कथा सुनाहूं पार्वती, त चलो विशाल बरगद के रुख के नीचे में। अइसे कहिके दोनों झन चले जात हे, पार्वती मैया अउ शिव जी महाराज। शिव जी जाके बर रुख के खाल्हे में बइठ गे गा। कइसे? आगू में बइठा रहिस पार्वती, सामने में बइठ। देख, श्रोता बनथे ते आगू में बइठे। नइ चाहतिस ते ओकर अर्धांगिनी हे, बगल में बइठा लेतिस, ओला सुने से मतलब हे का? त नहीं, जब तक वो बोलइया के मुंह नइ देखबे, कथा तोर समझ नइ आए, बता दे। कइसे? जब वो बोलइया के मुंह नइ देखबे, भाव थोरे समझबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओकरे सेती त हमन डग डग ले देखत हो तुमन। हमन तुमन ला देखत हन, का बोलबो ते असर होत हे कि नइ होत हे? कइसे? हाँ, नइ त गोड़ हाथ पिरात हे कहे। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा विघ्न बाधा हे। आ कथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का रे कहे। हे नी? त कथा में कम से कम, हाँ, शरीर ह बने रहय, सुस्ती यही गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया आगू में बइठ गे, शिव जी राम कथा शुरू करे लगे। पार्वती, तोला अमर होना हे त राम कथा सुन, अमर कथा, हे नी? ओतकी जुवार चिरई मन कलोर करिन गा। कइसे? अउ चिरई मन कलोर करिन, शिव जी कथे, "अरे, ये चिरई मन अमर कथा सुनही, ते मन अमर हो जाही।" तब कइसे? हे नी, ये मन ला खेदे लागही हन। त निकालिस डमरू अउ डमरू बजाए लग गे, सब चिरई भागत हे। त खोर्रा रहय बर रुख के, हे नी, खांधी म खोर्रा, अउ खोर्रा म मिट्ठू दू ठन अंडा पारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू हा दू ठन अंडा पार दे रहय, त दू ठन अंडा पारे, त एक ठन अंडा म पीला निकल गे, एक ठन अंडा घोलहा हो गे ददा। अउ घोलहा अंडा म थोरे जीव परही, कइसे? शिव जी डमरू बजाइस ना, सब चिरई मन भागे लग गे, त मिट्ठू हा अपन मिट्ठू धरिस, वहू चल दिस। अउ घोलहा अंडा बेकार हे, ओमे जीवे नइ परे, वो अंडा छोड़ दिस गा खोर्रा म। सब चिरई उड़ाइस, तब तो शिव जी कथा शुरू करे लग गे। हे नी? श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। अइसे कहिके वंदना करिस, ओकर बाद राम कथा शुरू करत हे। पार्वती, मनु अउ शतरूपा होही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में राम के अवतार होही, अइसे कहत हे। पार्वती आगू में बइठे हे, "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहत हे। त राम कथा होथे तेकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम घासी, एक झन के नाम जमहासी। पक्का हे, कथा होही तिहां इंचो आहे, जात हे। बड़ भारी वहाँ कुनकुनी में कथा होथे कहे। त जमहासी पहिली आथे। तहन ओ घासी गरी ल फेंकथे, "चल दुखई, तोर खटिया ढेकना बलात हे।" वो टूंग ले उठी अउ रेंगते रेंगही, पार्वती ल नइ छोड़िस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती असन नइ छोड़ही। जमहासी आए लगे, शिव जी आंखी मूंद के कथा बोलथे गा। कइसे? आंखी मूंद के कथा बोलथे। जमहासी आगे, नींद ह पर गे पार्वती के। अउ नींद परथे ते गोठियाथे। तुमन सुते सुते कथो का काली रखिया बरी रांधो कहिके। नींद पर गे तब इंद्री शिथिल हो गे। पार्वती के नींद पर गे, कहां के लट्ठर गे त हव स्वामिनी किहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे, अउ नींद परिस नहीं। हाँ, त कोन हुंकारू दे? ए। कइसे? आंखी मूंद के घलो कथा बोले के नहीं हो। शंकर जी असन धोखा खा के हमर का ठिकाना हे। उती ले त हमन बंदना जुआन मूंदथन तहन उघार देथन, बइठे तेकर कोई ठिकाना नहीं दादा। एक झन कीर्तन वाला बलई गइस ने, हमर असन महाराज, हव, गांव के मन बलई, अउ कथा में बइठिस त गांव भर के आप मन बइठे हो तइसने चमचम ले। अब कीर्तन वाला शुरू करिस कथा गा, हरिचंद राजा तारामती रानी, एक रोवत हे बिचारा, आंखी मूंदे हे, प्रसंग चलत हे। हव, एक कनी, एक कनी सब उठ के चल दिन, आंखी ल उघार के देखथे त एक झन डोकरी बइठे रहे। सब चल दे रहे गांव भर के। एक झन डोकरी, वो महाराज कहे लग गे, हाँ, दई, बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव गांव भर के रहिन, अउ आंखी ल उघारथों त एके झन बइठे हे, ते बड़ा भक्ति ना। ओ डोकरी दई कहे लगे गा, महाराज कथे, काय, मैं कथा वथा सुने बर नइ बइठे हों, त कइसे, ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुआन ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कइसे? त अउ दूसरा कारण से मत बइठो भाई, केवल कथा बर बइठो तब सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, अइनी, हुंकारू देना बंद, शिव जी राम कथा बोलथे, त राम कथा के प्रभाव से का हो गे? वो घोलहा अंडा, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुना लागे, सुना लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 सिया राम राधे श्याम कालो भी। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम। उही मोर पावर हे दाई हो, ताली ल बजाव। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। ये ताली ल बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। अउ जेनी टांगे तेल भक्क ले दे ओला। जस सुतबे कही, भजने नहीं करबे, काबर रब। सब ला ताली बजाना हे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहा अंडा म जीव पर गे, अउ अंडा ल फोर के निकल गे गा मिट्ठू पिला, ये दे। अब हमर घर ले धर के लाने हो, इहाँ कहाँ टमड़त रहते ना। जोरदार मिट्ठू पिला घोलहा अंडा में जीव पर गे, राम कथा के प्रभाव से अब मिट्ठू निकल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकलिस नहीं, तब ये देखे लग गे, हे भगवान, पार्वती मैया के नींद पर गे, अउ शंकर जी असन कथा बोलथे, त हुंकारू मैं दे देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुंकारू मैं दे देथों कहिके, हाँ, ये मिट्ठू बोले लग गे, शिव जी कथा बोलथे, राम जी का अवतार होही पार्वती, हाँ, जानकी मैया के घलोक जनम होही। अइसे कहाथे, का कहाथे? हव दादा, अइसे किहिस। हव दादा, अब पार्वती थोरे भई, स्वामी थोरे कही, जीव हे, हे नी? अउ शिव ह ददा ए जीव मन के, त ये का कहाथे? हव दादा, दू तीन घांव ददा किहिस नी, शिव जी आंखी मूंदे रहथे, पट ले उघार दे। ये ददा का होइया कोन हे ददा? पार्वती स्वामी कही, भगवान कही, शंकर जी कही। अब ये ददा कथे ते का हे? हाँ, दार में काला बरी मसाला हे ददा। अब बट आंखी ल उघार के देखिस नी, त पार्वती के नींद पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे रहय, घुसिया गे शिव, ये पार्वती कथे, आई, हमर नींद पर गे रहिस तई। उही दिन ले वो आई शब्द निकले। माता मन कहीं होही त आई कथे। आई कथा सुने ल गे रहे, आई, हमन तो नइ जानन दाई। अई कथे तहन दई कथे, त ददा मन का बिगाड़े हे कथे। अरे एको झन तो ददा के नाम लेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, हाँ, कहे लग गे, नींद पर गे रिहिस महाराज। पार्वती, तोला मैं अमर कथा सुनात रहेंव, अब दूसरा जीव अमर होगे तोर से। रहा, पता लगान दे वो कहाँ हे तेला। हुंकारू मत देबे कि। तब तो फेर शिव जी बोलिस, राम जी के अवतार होही, अधर्म के नाश करही, है नी, धर्म के, हाँ, धर्म ल बढ़ाए बर भगवान जनम लेथे। पार्वती अइसे किहिस त ये तो टकराहा रहा बिचारा। हव ददा, हव ददा किहिस नी, शिव जी कथे बा, इच रुख में हे वो। तब तो पिनाक जी छुल्ला आर्डर दे लग गे। कोन? शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज ओ पिनाक त्रिशूल ल भेजे लग गे, त पिनाक त्रिशूल शंकर जी के त्रिशूल का से बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, का त्रिशूल हे कथे? शिव जी के हो। तांबा के? शिव जी के त्रिशूल मंदिर में जाथो, त शिव जी के त्रिशूल का के बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना तो सोना, है नी, त्रिशूल हे, ना तो चांदी के, ना तो लोहा के, है नी, ना तो तांबा के, त का के? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी मन का पावर रही दादा, तेकर हथियार बनाए हे देवता मन, दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? दधीचि नाम के महात्मा अपन शरीर ला दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती गुरु पद बड़े, गुरु गोविंदो खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। अरे गुरु छा नी रतिस तब भगवान के दर्शन कइसे करातिस? कोन ला खातिस? गुरु ला, है नी? हाँ? चेला मन ला कोन बतातिस? त गुरु हा, हाँ। भगवान से बड़े पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान घलोक जनम लिही त वहू ल गुरु बनाना पड़ही, गुरु, है नी? हाँ। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शिव जी असन बन जबे, तब हो तोर गुरु बनाए लागही। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो दधीचि नाम के महात्मा के शरीर हाड़ा से हथियार बने हे, ओमे जीव पर गे हे ददा। पिनाक त्रिशूल कथे, हाँ, काय आज्ञा हे प्रभु? कथे, जा, वो हव ददा कहाथे तेकर प्राण ल हर के लान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पिनाक त्रिशूल चले लग गे। एला देख डारिस मिट्ठू होगा, हे भगवान, मैं तो कहीं पाप नहीं करे हूँ, राम कथा म सहयोगी बन गे हूँ। पार्वती हुंकारू नी दिस ते मैं हुंकारू देंव। अब आज मोला महाकाल मारे बर त्रिशूल भेजत हे, अउ एकर त्रिशूल में बड़े-बड़े नी बांचे। मैं कइसे करों कहिके मिट्ठू वो खोर्रा ल उड़ाए लग गे, अउ शिव जी महाराज के त्रिशूल कुदात हे ओला। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। गर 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 त्रिशूल चले आथे। गर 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 त्रिशूल कुदात बताथे, अरे मिट्ठू रोए लगे, मालिक मोर, मैं तो सही, हाँ, धर्म काम करे हों। हाँ, ले बने करे टारे दे। ओमन ला टेंशन होत रहिस हो। भाई नहीं, ये कैमरा वाला घुची त बने लागिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। हाँ, कृष्णकांत डरसेना, हाँ, बानी पाथर से 500 रुपये द्रव्य दान, समय लाल कुनकुनी से 100 रुपया, भंभर लाल हे। हाँ, भमर लाल कुनकुनी से 50 रुपया, हाँ, रोहान चौहान नवजात शिशु के तरफ से, हाँ, 50 रुपया, निराकार चौधरी एवं धनंजय पटेल, हाँ, छातामुड़ा रायगढ़ से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोज सिंह राठिया कृषि उपज मंडी अध्यक्ष ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। देव प्रसाद राठिया सरपंच ग्राम पंचायत कुनकुनी से 500 रुपया, त्रिलोचन डरसेना राजीव युवा मितान क्लब अध्यक्ष 500 रुपया, मन्नू राठिया पत्नी पद्मा राठिया, हाँ, डीजे एवं टेंट द्वारा राठिया जी के द्वारा 500 रुपये द्रव्य दान, दीपेश चंद्रा कोरबा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, ये दे पर्ची बने ठोस वाला हे, इसने वाला दुहू कहाथों जी। अब हाँसथो यार, मोरो गिराहिक ला बनाहूँ त तुम्हें। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के चरण कमल में हम द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोर, जय होवय ना। भैया तोर जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना। दान के देवैया तोर जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया। ये ताली बजाय करो दाई, तहू मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन ल कथे या मन चुपे रथे कहे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नहीं जाने वो। त कथा ल काला समझी, सब ल ताली बजाना हे, उसने बक मत खा रहा, हमला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे के। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। अब जे नी बजही तेल भक ल देव। भजन नी करबे, काबर बजबे? सब ल ताली बजाना हे। तब कान्हा my dear मस्ताना। टांगो न वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, हम मन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड। एला बने रटा रहा। ओ डहर के मन तो वहाँ सांप निकालत हे, कहे सही फट फिट फट फट करत हे। उसन नहीं, ताली बने होना चाहिए। तब बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पिनाक त्रिशूल कुदात हे, अब ये मिट्ठू उड़ते उड़ते चले जात रहे मालिक। मोला, अई नी, मारे बर ते त्रिशूल भेज दे, मैं कोई पाप तो नहीं करे हों। त कोन ला आराधना करे लगे मिट्ठू हा? भगवान राम के आराधना करत हे। तब, अई नी, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। भव सागर ले हे हरि। भव सागर ले हे हरि। भव सागर ले हे हरि, उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू रात चले जात हे। रघुनाथ कोन ल कथे? भगवान राम ला। रघु मतलब जीव, हमन जतका हन तेमन जीव अन, अउ सब जीव के नाथ कोन हे? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओला रघुनाथ कथे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाँ। भगवान के आराधना करत रहा, त याद करबे तब दया करही भगवान ह भाई। जीव ह यादेच नइ करही, त दया कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या में आंख मात्रा या, दवात के दा। कइसे? अउ याद करबे नहीं, त दवात के दा ल परा के रुखान के आघू म लगा देथे हो। दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन यादे नइ करबो जीव हा, तब दया कइसे करही परमात्मा? हे नी? कई झन कहत हे, हमला भगवान अब्बड़ सजा देथे या, कथे, हव, अउ नाचत हे। सब भाई हमन समय ल बिगाड़ डारेन, हे नी, अपन करम ल बिगाड़ डारेन, त भगवान तोर सजा नइ दिही का? सुख थोरे दिही भाई, सुख के रद्दा ल हमन नइ खोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बनाना पड़ही, अउ कर्म प्रधान हे कलयुग में। कर्म जेकर अच्छा हे, भगवान ओकरे साथ हे ददा, अउ कर्म ल बिगाड़ दिस, त समझ जा, हे नी? हाँ, दुख के पहाड़ टूटही तोर ऊपर। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये मिट्ठू उड़ात उड़ात चले जात हे, अउ उड़ात जात हे त मिट्ठू सोचे लगे, हे भगवान, ये महाकाल के त्रिशूल हे, कोनो डोंगरी जाहूं त डोंगरी ध्वस्त हो जाही। कइसे? कोनो खोर्रा म जात हों त आग लग जाही, मोर प्राण नइ बांचे, कइसे करों? त भगवान ल याद करबे त सद्बुद्धि प्रदान करथे वो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। वो मिट्ठू उड़ात उड़ात चले जात रहा, त यमुना जी में एक झन माता नहाथे, कोन? अरनी माता, व्यास नारायण के पत्नी। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अरनी मैया नहात रहा, अरनी कोन हे? व्यास नारायण के पत्नी। व्यास नारायण विष्णु जी हे, अउ अरनी कोन हे? लक्ष्मी का अवतार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा नहात रहा वो। हाँ। हम माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे, हमन हरन छोकरा मन जल्दी नहवइया, कौआ सन पूरा रेंगते रे, अई मन तेड़ी रगड़थे, सी, सी कहे, वो पचरी छबना उखड़ जाए। माता मन नहाथे ते, दर्रा पथरा, डोरका पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। हाँ? त तो ई मन सके हमर खर्री ओदर जाए। त तो लइका मन नहीं नहाए। आना रे, नहाऊं कते नहीं नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नहीं लगड़े दादा, चभरंग ले बोरही, चल चूड़ा पहिर कही। कइसे? अब ये मन नहाथे ते। है नी? अइसे धरही। सी, सी कते छोड़ ना वो छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका। पहिली देखे ल में कुआं में, बोरिंग में, तरिया में, कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी देके दू चार दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे के? कइसे? अउ सिसरी बजाथे, त सिसरी बजाथे तेमे का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? कइसे? सी, सी कथे, ओमे का फायदा हे? काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरार, खरार बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सो जाए। अब ददरिया गाबे, कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया, ऐसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके नहीं जाय, बखरी डहर त कइसे, वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतरी मंगना दुवार, चूल्हा चौकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई के। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे। कइसे? गौरी गणेश बनही ते गाय गोबर से ही बनही, अउ दूसरा गोबर के नहीं बनही। भोरहा मत रह। एकरे सेती ठिकाना नहीं परत जी पूजा पाठ। पंडित देवता आगे कथा म बला डारे, सब समान होगे दाई कथे, देख लेन महाराज, गौरी गणेश बनाए हो? हाँ, हाँ, त लइका ल भेजत हे, जात रे, गोबर लानबे, कोन जनी भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, अउ गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ ओकरे लेपन करो अंगना दुवार ला, तब लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अइसे बात हे जी, भले दूसरा समान खंग जाही, खंग जाही, गाय गोबर खंग गे, त पूजा सफल नहीं हे ददा, हे नी? गौ माता गोबर से ही, हाँ, गौरी गणेश अउ लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो अरनी मैया गंगा म नहात रहा, व्यास नारायण के पत्नी, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया नहात रहाय अउ स्नान करके ना सूर्य ल अर्घ देथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गुरु बनाए त अर्घ देथन नी। हाँ, ओम गुरुवे नमः। अब भाई ऋषि पत्नी इतना नानमुन बात नहीं हे। हाँ, योग के माध्यम से अर्घ देत रहाय। ओम, अब ओम कबे त मुंह उल जाथे। कइसे? उही डहर ले मिट्ठू उड़ात आत रहाय, मिट्ठू। अब मिट्ठू आत रहाय ते कथे, हे भगवान, कोनो डोंगरी म जाहूं ते ध्वस्त हो जाही, कोनो खोर्रा म जात हों त आगी जल जाही, मोर प्राण नी बांची। तै मिट्ठू उड़ात उड़ात आत रहाय ना, हाँ, ते सोचे लगे अरनी माता ल देख के, एकरे गर्भ म खुसर जांव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमर कथा सुने हे ना वो, हे नी? अब भगवान के नाम में अतका पावर हे, मंतर जंतर जपे के नहीं हे। हाँ, जइसे हनुमान जी लंका पहुंचिस, मसक समान रूप कपि धरई, मच्छर बरोबर बन गे हनुमान जी महाराज। तो ओकर मंतर वंतर नहीं जपिस, वो सोचे भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। जे भगवान के शरणागति रथे, वो सोचथे त अघवा के ओकर काम ल भगवान बनात जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सिद्धि हे, समझ जा। तोला मंतर वंतर जपे के जरूरत नहीं। मोरे जइसे काम बन जातिस का महाराज कबे नहीं। हाँ, दुनिया के परोपकार के काम हे, तोर उद्धार हो जाही ते काम, हाँ, हाँ, ते सोचबे वो काम बने के शुरू हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो प्रभाव हे कथा के। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये सोचिस एकर गर्भ म चल देंव का कहिके, त उड़ते छे वो नहीं जाने मैं नानचन होत हों कहिके। कइसे? ये मिट्ठू के आकार बड़े रथे ते नानचन होगे, ओम कहत रहत में खुसर गे, ओ जेकर मुंह में खुसरिस ते नहीं जानिस। भगवान के लीला ल जान सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भ म खुसर के बइठ गे मिट्ठू ह, अब पिनाक त्रिशूल आ खड़े होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल खड़े होगे। हाँ, काबर? वो मिट्ठू के मर्डर करे ठेका ले हे, दूसरा के थोरे मर्डर करही। शिव जी वो मिट्ठू ल मारबे कहिके भेजे, अरनी माता व्यास नारायण के पत्नी हे अउ लक्ष्मी के अवतार, ओला बइठार, ओला बने बइठार का, काकर टूरी हे? वाह, वाह। ये, हाँ, बइठ जा। इतिल देखावल। चुपे रह। इति ल दे, एला देख, एला, ए तोरे आइटम ए। एला लइका मन बर धर रथ। काबर अब्बड़ एती तेती होथस, गोबर चोटी नहीं तो। हाँ, चुपे रहा, हल्ला नहीं। अब तुमन एती ध्यान दो, आई? अब लइका मन के का काम हे, ओमन तो खेलही। हाँ, कम से कम अब तुमन पढ़त लिखत हो, तेती ल देखो का। प्रेम, वो दे, फेर उठत हे, वो बाटल धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाता। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का। हाँ, तैसे अभी आओ ते मन, ये बीच में तीन चार झन आई ना अभी। हाँ, चलो भजन करो। मोला नहीं जाना तो कहीं झन कहो। हाजिरी देवाल लागे, सब ला ताली बजाना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे। तुमन खड़े हो ते मन बाउंड्री से बाहर वाला मन नहीं भजो गा, सबो ल भजना हे दादा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। वृंदावन के संतन बोले राधे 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 राधे। वृंदावन के संतन बोले राधे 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 राधे। ग्वालिन और ग्वाला बोले राधे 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 राधे। ग्वालिन और ग्वाला बोले राधे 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 राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया गर्भ म खुसर गे, पिनाक त्रिशूल खड़े हो गे दादा, है नी? हाँ, अउ मिट्ठू बइठे बइठे, अउ गर्भ म बइठे बइठे इतरात हे मिट्ठू हा। ले न मिस्टर, ओतका जुवान ले कुदात रहे, अब मार के बता। तब पिनाक त्रिशूल कथे, "अरे कतका जुवान ले निकलबे, गरम चाहा पीही त निकलबे नी, भात खाही त जरही त निकलबे।" ये मिट्ठू कथे, "ते का थोबे पिकरी खाय जाही कहिके। इहाँ ठई चारा ठई पानी, इहाँ भात साग मिलही, कोन वहाँ पिकरी खाय जाही?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू नीचे डेरा बांध दिस, अब भजन करे के शुरू दादा, गर्भ में। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला मंगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोला मंगर धरे तोला अबड़ गोहारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पिनाक त्रिशूल खड़े हे, अरनी माता मंत्र जाप पूरा होइस ना, तब बट ले देखिस गा, ते आघू म त्रिशूल, पिनाक त्रिशूल, शिव जी के त्रिशूल हे ना, तब अरनी मैया प्रणाम करे लगे, "हर हर महादेव।" "ए, आप कहाँ जात हो महाराज?" कथे, "का बताओं दाई, कइसे, अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे।" तोर पेट में मिट्ठू खुसर गे हे वो, तार दाई, हमर पेट में खुसरही तेला हम नहीं जानबो। कइसे? अब भगवान के लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? प्रभु तोर लीला ल कोन जाने? प्रभु तोर लीला ल कोन जाने? हरि तोर लीला ल कोन जाने? हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम प्रभु तोर लीला ला, कोन जाने, कोन जाने राम प्रभु तोर लीला ला, कोन जाने। अरे भगवान के लीला ल कोन जान सकही? जे जानही तेही जनाही। भगवान जनवाथे तेच जानथे, ओकर कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डार दई हमर पेट में नहीं जाए, अउ भगवान कसम दई खुसरे हे वो। अब उही खुद हाथ में आए शिव जी का डर। हाँ, अब खुसरे होही त निकलबे करही दई कहिके रेंगे लग, अउ रेंगी तब पीछू, हाँ, त्रिशूल पीछू पीछू। तब ते कैलाश नहीं जास गा, कथे नहीं जान। हम मर्डर करबो तब हो जाबो। कइसे? शिव जी का आर्डर ला पूरा करे बिना कइसे चल दूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त व्यास नारायण बइठे हे, साधु, आँखी मूंदे हे अउ माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जैतू मंगल कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे जी, भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे हे, राम जाप करे लग गे। कोन हा? हे नी? व्यास नारायण महाराज। तब भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण महाराज माला जाप करत हे, अब ऊंचे पहुंचे लगे अरनी मैया, पति प्रणाम करी, प्रणाम प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लगे, पाँव परी त निहरिस, व्यास नारायण आशीर्वाद दे बर आँख उघारिस नी, तब पिनाक त्रिशूल खड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल ला देख के व्यास नारायण कथे, हर हर महादेव, बड़ा कृपा होगे। हाँ, जे शिव जी के महाकाल के त्रिशूल, हाँ, हमर आश्रम में पदार्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, मैं कारण हे तब आहूं। कइसे? माता जी के शरीर में एक मिट्ठू के निवास होगे। कइसे? अब उही मारे बर शिव जी आर्डर दे। तब तो व्यास नारायण कथे, हाँ वो कथे, टार दई, हम नी जानन, हमर पेट में खुसरही तेला नी जानबो, भगवान के लीला ल का जाने। अब ले भाई खुसरे हे त निकलबे करही। हाँ, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। जे शरण में आ जाथे, ओकर अपराध ल भगवान क्षमा कर देथे। संत महात्मा के सानिध्य में आके निकलही त काम ल कर लेबे जी। हाँ, चल भोजन पा ले, कथे, हाँ, ये पिंजरा के 10 दरवाजा। कति ले मिट्ठू भागही त शिव जी का आर्डर खंडित हो जाही। कइसे? तुमन खाव दादा। समय बीते लग गे, हे नी? 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन ल कोन कहाय? 1 महीना समय बीत गे। अब 1 महीना समय बीतिस नहीं, त मिट्ठू अरनी मैया के गर्भ में, हाँ, मिट्ठू तन ल त्याग दिस, अउ का बनत हे? मनुष्य योनि धारण करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भ म लइका बने लग गे, अउ गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। कइसे? दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बनत हे नी, हाँ, त अति सुंदरी दिखथे हो। अउ कतको वो गहना गुट्ठा पहिर ले ओकर आघू में, हाँ, तोला कुकुर नी पूछे वो। वो दुल्ही दूल्हा के प्रभाव हे। कइसे? हाँ, त कई झन बिहाव म जही माता मन नी, ते मन मुहिच ला देखे के वहा झकना ना पहिरे रथे। वो तोला नी देखे, वो दुल्ही दूल्हा ल देखही जी, जी, आही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के वरदान। कइसे? दूसरा वरदान, दूसरा वरदान का हे? गर्भवती होथे ते समय माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये वरदान हे माता मन ला। तुमन ला चुंदी उंदी झन काटे करो। हव, आजकल उसने होगे। ये हाथे हाथे कल अइसे काटथे, अइसे निकालही, निकाल काटे रथे। अउ अइसे रेंगही तेकर अइसे ओर में रथे, आँखी च करे। शहर मन में इहाँ नी कहा, हमर गाँव डहर कहत दई हो, तुमन नी कहा, तुमन गुर्री गुर्री झन देखो। कइसे? हमर मन के भाई बाल वाल कटई हे, छोकरा मन। माता मन के जतकी बाल लंबा हो, हे नी लक्ष्मी के, हाँ, स्वरूप माने गे हे, त ओला अउ कटौती करबे, धन लक्ष्मी आही, अति चिल्लात, हे नी। नरता धरे परता परे दई कथे, अउ काटबे चुंदी ला। लक्ष्मी हे, त लक्ष्मी मन हा, हाँ, अपन, हाँ, संस्कार ल बना के रखो दाई ददा। आजकल बड़ा गड़बड़ हो गे, हे नी? एकरे सेती धरता धीरे परता नी परत हे जी। तुमन ल बने बना दे हे भगवान, माता मन ल चिकना दे हे अइसे। एमन घरेच में रथे रे, काम बूता म रहे रथे कहे। हाँ, हमन ला देखत हस नी, हाँ, डारा खांधा। सरी। ते अभी रोकवा जी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। कइसे? एमे खातू डारे लागे, डीपी डारे लागे। वो अपने अपन भभक जाथे रोगहा। ओकरे सेती में बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही के? कइसे? अउ तुमन ला बने बना हे, चिकना दे हे। अउ भजन ला करो, अउ जेनी भजही काली बर सैलून जही वो। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो दाढ़ी बनाए गे हे गा। गड़बड़ होही नी। तब बने बने बना दे भगवान, तो ओकरो धन्यवाद करो वो। हमन खसर्रा रखिया बरोबर। तुमन ला चिक्कन तुमा बरोबर बना दे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे, ताली बजा के मन आनंद हो जाए। तागा, हे नी? श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे। वो बक्सा तरी म बइठे ते मन ला बता दे, राधे कहाथे कहीं। अंते ल देखथो। सबो ल ताली बजाना हे, तरी डहर मुड़ी ल गड़ियाइस ना, वो समझ जाओ मैसेज कराथे कहीं। अपन सगा मन ल, हमर गांव तो महाराज आहे, कथा चलत हे। हमन सुनत हन, काला सुनत हन, ते मैसेज करत हे। हे नी? सब ला ताली बजाना हे, ध्यान कथा म रहय, अंते म। हाँ, मैं पहिली बता देंव तुमन ला, मोर ध्यान सब डहर रथे। वो कथा बोलत हे कई झन कर। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, बतात हंव। मोर तो रोज हजारों के बीच में बइठना मोर काम। कइसे? तो कथा म ध्यान रहय दाई हो, अंते नी। सब ला ताली बजाना हे जोरदार। तग, हे नी? हाथ ऊपर जोरदार। अइसे, ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे। हाथ ला भगवान बर एको कनी उठाओ। तग। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। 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 श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया गर्भ बढ़े लग गे, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे अरनी महतारी गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, अउ गर्भवती हो ते माता मन संयम नियम से भोजन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, कइसे? भोजन, भजन, तीन अक्षर के। कइसे? त भोजन अउ भजन में अंतर का हे? भोजन में मात्रा लगे, मात्रा में भोजन करबे तब ठीक हे, अउ वह जो वह खा देबे नहीं त डब्बा धरही तोला। कइसे? भजउआ भोजन करबे त तबियत खराब होही नहीं। अब भजन हे, ओकर मात्रा नहीं हे दादा, जतका करबे ततकी फायदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भवती हे, ते माता मन संयम नियम से पहिली भोजन करे। हाँ, पहिली सास के बात ल माने, पहिली बहू बेटी मन। एक थारी निकाले खाबो कहिके, ओकर सास कहे, "जादा झन बोजा कर, लइका ह लदा जाही, तोर का जाही," कहे। नी खाए गा पहिली दाई माई मन। धक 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 हो जा। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। तैं एको कांवरा नी खाते या, कथे पसिया ल पीथों खाए पहिली। पहिली एक बटकी पसिया ल पिए, कुनकुनहा पसिया ला, त तोर सासू ल पियाथस। कइसे? वो केवरी लइका सही जी, पेट भीतरी में हे ते ह। अब जरे वो पसिया तेती तेती घुसथे लइका। हे भगवान, जरत हे भगवान। तेला दाई मन कथे, "आई खेलत हे या खेलत।" कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे। इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं हे ते ह। अउ नी खेले तहू मन गोठियाथे। तीन चार दिन होगे दीदी नी खेलत हे हमर लइका। पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला नहीं जाना, तब काला खेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हमन छत्तीसगढ़िया हन रे भैया, अब बासी नून चटनी खवैया, पहिली बासी खवैया सियनहा मन ला देखना ठोस हे। कइसे? अब आपके मन गरम गरम खात हन, ते मन उसना जात हा। तग, है नी? तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। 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 हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, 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 जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भवती बढ़े लगे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे अउ संयम नियम से भोजन करे। हाँ, आजकल के बहू ते कहि देन उसने, "जादा मत खा, कबे नहीं थारी सुद्धा फेंक दियो।" हमन मरे बर आए हन इहाँ कही। अब आधा रात के पति आही नहीं, तेला कही, "केरा नानबे, तोर दाई के मारे मरत हन हमन दाई," कही। अउ दू दर्जन केरा नानही, वो कतका जुआन खाही त घर भर के फोकला ल नहीं जानत हे। अउ दू दर्जन केरा ल खाही त लइका बने रही गा। उही साल भर में लोग लइका आथे, है नहीं, मुड़ी नहीं जमे रहा। हमन कई जगह जाथन त देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी हे।" अब मुड़ी जमे बने धरबे, कतका दिन होगे, साल भर, काबर केरा ल खाए दुखही लइका गेद गेदहा होगे। पसिया ल पिए रहिते ठोस रतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह संयम नियम ला बिगाड़ डारत हन, एकरे सेती लइका मन सब गड़बड़ हो गे। पसिया ल पिए हे ते लइका मन ला कतको घाम में निकाल दे, सियनहा मन ला, ओला लू नहीं लगे। अब आजकल के केरा खाए हे ते वाला, केरा ल घाम में फेंक देन, गिलगिला जथे नहीं। तइसने वो लइका मन घलो, "हाँ, धूप हे," कथे, "अउ केरा खाबे?" तमाशा करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो चीज के समय हे, सब ह, हर समय में खाए के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अति ह वर्जित हे ना भाई, कइसे? अति करबे ते ह वो घाटच करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता गर्भवती सुंदरी दिखत हे। हाँ, 7 महीना, 8 महीना, हाँ, 7 महीना में सधोरी के नियम। अई चल ना यार, तोरो बेटी सधोरी खवाए नहीं जात बहिनी। अइसे हमर दिनचर्या हे हमर छत्तीसगढ़। एक झन के बेटी, एक गांव भर के बेटी हे। कइसे? चल ना तोरो बेटी के सधोरी खवाए जात। कइसे? वो कहीं नहीं खाए, बस साथे ते सधोरी रोटी ल खाही वो। वो जाथे ती मन बोलथे। हमर गांव धार, तुमन खवात हो तेला हमन का जात। गर्भवती रथे तेला भुंजवा उंजवा बस साथे कथे भाई। हाँ, रखिया बरी मुनगा चरचरात ले रांधी, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरी ता, ओ कहि कोकियाथे। कइसे डॉक्टर बलावं? तबियत खराब हे, नी खान दाई, बस साथे ते। त का खाबे? काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव नानो? निही। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। हव, हमर गांव धार, अब एती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जानत। अलग अलग जिला हे नहीं जी। तागा। अम्मट अम्मट सुहाथे अमली ल खाही, है नी? हव, कई झन मन छुही नी रहय, पाखा ल चांट दे पहिली। अब तो बिरला वाइट हो गे, काला चांट दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। उसने स्वभाव हे, गर्भवती रथे ते समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गर्भवती रहे माता कहीं नहीं सुहाय ते हो सधोरी कही गा। कइसे? हाँ, नियम हे, कइसे करबे करथे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, इमे यही कहाथे। 11 महीना, 12 महीना, या अंतिम अंतिम 9 नहीं 10 में आ जाथे पुत्र। 12 महीना साल भर होगे। 1 साल ला कान कहाय, 2 साल, 3 साल, 4 साल, इसने गर्भवती रथे कोनो? वो तिलछुल टरत नहीं हे, नवा लइका निकलत नहीं हे दादा। वो तिलछुल टरत नहीं हे, 4 साल होगे, बिना मर्डर करे जाबे नहीं करन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न लइका पैदा आत नहीं हे, 4 साल ल कोन कहे दादा, 11 साल 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव मन कथे वो गर्भवती नहीं होय बहिनी, ओला केछुआ आजार होय। कइसे? वो पलटही तहन मरही। 9 महीना, 10 महीना में लोग लइका आ जाथे। कइसे? 11 साल 11 महीना बीत गे। 11 साल के लइका गर्भ में रही तो महतारी जीव कते कर रही। 10 महीना होथे ते तो रेंगे बुले नहीं सके। 11 साल 11 महीना गर्भवती रही, अरनी मैया खटिया में पलट गे। प्राण कोन जनी हे? भगवान ला आराधना करत हे मालिक। ये का दुख ला धरा दे, दुनिया में सब माता बनथे, ते 9 महीना 10 महीना पुत्र आ जाथे, 11 साल 11 महीना होगे, ये का बीमारी धरा दे, भगवान ला आराधना करे लग गे। तब है नी, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दया ताली बजाना हे। काबर? अरे अरनी मैया दुख में भरे हे, हमन कोई ना कोई दुखी हन सब, कोई ना कोई कारण से। कइसे? चाहे करोड़पति हो, चाहे कोई भी जीव हो, कोई ना कोई कारण से दुखी हन, तो दुख के निवारण हो जाए। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला आराधना करे लगे, मालिक, ये का दुख ल मोला धरा दे। दुनिया में 9 महीना में गर्भवती हो जाथे, अउ पुत्र आ जाथे 10 महीना, ये तो 11 साल 11 महीना बीत गे। व्यास नारायण याचना करे लगे, मालिक, ये का दुख ल धरा दे। हाँ, मोर पत्नी के प्राण निकल जही। कहीं नहीं, व्यास नारायण देखी तब कइसे, ये त्रिशूल टरत नहीं हे, न लइका पैदा आत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब तक ये त्रिशूल नी टरही, तब तक वो जीव आत्मा बाहर नहीं आय ददा। तब मोर कहे ले नी टरे, तब कइसे? शंकर जी कर जाना पड़ही। तब तो व्यास नारायण भगवान शिव दरबार पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। कथे, "आव, आव, व्यास नारायण, आव।" व्यास नारायण कोन हे? शिव जी के चेला, मइनसे मन के गुरु व्यास नारायण। चाहे कोई गुरु बनाव, हाँ, वो गुरु व्यास नारायण के नाम से ही प्रणाम करना। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब व्यास नारायण ओकर चेला हे। हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास नारायण, का दुख ल धरा दे महाराज?" वो त्रिशूल टरत नइ हे, न वो लइका पैदात नइ हे। 11 साल 11 महीना बीत गे, ये का दुख ल धरा दे? प्रेम से बोल शीतला मैया की जय। व्यास नारायण कथे, "अरे, ऐ नी।" शिव जी कहे लगे, "ले ले, वो त्रिशूल ल भला बला देथंव।" वो त्रिशूल आवाज लगाए लग गे भोलेनाथ महाराज, "पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना।" तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पिनाक त्रिशूल आवाज लगइस त तो 11 साल 11 महीना ड्यूटी दे हे, वापस आए लग गे गा। अइस शिव जी कर, कहाथे, "भोलेनाथ, काबर बला ले गा?" "बिना मर्डर करे नइ आतेंव," कहाथे। शिव जी कथे, "अउ गारी खवाबे साधु कर, तोर असन 50 ठन त्रिशूल जाही, ते ओ जीव कहीं नइ कर सके।" काबर? वो तो अमर कथा हो, सुंदर हे, अउ अमर हो गे ते मर सकथे, त काबर शिव जी भेजे त्रिशूल ला? मिट्ठू योनि में दुनिया के उद्धार नइ कर सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू के बात ला कोन मानही? तब बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सब तन में उत्तम तन मानव तन ल बताए गे हे, एकरे सेती मानव तन धारण करवाए बर शिव जी पिनाक त्रिशूल भेजे रहिस। अमर हो गे ते जीव मर सकथे, कइसे? त शिव जी का कइसे ज्ञान नइ रिहिस होही? रिहिस हे, लेकिन लीला करे बर, हे नी? हाँ। अरनी माता गर्भ में पहुंचाए बर वो त्रिशूल ल भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त्रिशूल कथे, "हम का जानन महाराज, हम मर्डरेच करबो," कहाथे। कथे, "तोर असन 50 ठन शक्ति जाही, ते वो जीव आत्मा के मर्डर नइ कर सके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले अब व्यास नारायण, जा, अब पैदा आ जाही, जा, मोर आशीर्वाद। कइसे? आशीर्वाद दे के ताना आगे व्यास नारायण का। 11 साल 11 महीना बीत गे हे, एक महीना हो गे पूरा, पूरा 12 महीना। हे नी, अब 12 साल के लइका प्रसव आ सकथे? जवान लइका हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण कथे, "अब कही, तब कही, काला ही।" 12 साल पूर गे पूरा पूरा। अरनी मैया के प्राण छूटो छूटो होथे। कइसे करां? तब व्यास नारायण डॉक्टर बलाए लगे, डॉक्टर। कहाँ के डॉक्टर? देवलोक के डॉक्टर। अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन हे? सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन पत्नी। कइसे? तीन झन नारी। संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले हे, हे नी? छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया, जे जीव लेगे काम करथे, सूर्य देवता के बेटा हे। यमुना, गंगा यमुना कथन ना, वो यमुना सूर्य देवता के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़वा नाम के स्त्री सूर्य देवता के, तेकर से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। हाँ, अश्वनी कुमार कबे ते एके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग हे अश्वनी अउ कुमार। ओमन देवलोक के वैद्य हे। हाँ, ओमन ल पेरासिटामोल वइसे सूजी बेधे ल नी लागे। ओकर हाथे म कमाल हे अश्वनी कुमार के। छींच दिस त तोर बुखार उतर गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात। अश्वनी कुमार मन ल आवाज लगाए लगे। कोन? व्यास नारायण महाराज। अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। तुरंत आकर, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे। हमला का करना हे दई, कतका जुवार बंद होतिस ते जातेन कहाथे। कई हाँ, अभी उझारत हे वो, समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार कइसे करे रहिस। भजस नहीं हे त तोला का करना हे, आए था नहीं आए। कइसे? भजो, नी भजहू त मैं अंगरी बताहूँ, नाम नी जानहू त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अश्वनी कुमार दोनों झन आ गे। अब आके कहे लगे व्यास नारायण ला, "प्रणाम महाराज।" कथे, "आओ, आओ, आओ।" "कइसे याद करे हो?" कथे, "देख न महाराज, 12 साल के गर्भवती हे, हे नी, अब प्रसव कइसे आही?" हाँ, अश्वनी कुमार मन कथे, "अइसने केस तो एको ठन नइ आए हे यार हमर करा। 10 महीना, जादा से जादा 12 साल के गर्भवती, हे नी?" हाँ, ये केछुआ जार होय होही भइया कहा, अइसन नहीं। तब 12 साल के गर्भवती, सब हाल बताइस गा, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे दान, अइसे, अइसे, अइसे। कइसे? गोलांडा म जीव पर गे भइया। वो मिट्ठू पिला हे, तेला मारे बर शिव जी पिनाक बिच्छू ल भेज दिस। अब वो मिट्ठू ह, हे नी, अरनी गर्भ म प्रवेश कर लिस, अब वो नी निकलिस ददा। उही 12 साल हो गे, आज गर्भवती हे, मोर पत्नी के प्राण ल बचा ले महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी कुमार कथे, "फिकर मत करो महाराज, हे नी, प्राण बांच जाही।" कहिके कमंडल ले जल निकालिन अउ अरनी मैया के मुख में छींच दिन गा, बेहोश हो गे। हमन उल्टा करथन, कइसे? बेहोश रथे तेकर ऊपर पानी छींचथन, ओमन बेहोश करे बर पानी छींच दिन। कइसे? हाँ, बेहोश हो गे, ऑपरेशन कर दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन करिन तब, हाँ, 12 साल के लइका, हे नी, उहाँ गर्भ म प्रवेश हे, भजन करत हे भगवान। तग, हे नी, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 भजन करत हे, वो लइका निकाल दिन ददा चिंगी चांगा धर, 12 साल के लइका, कइसे? अउ जइसे निकालिस हे, फेर ऑपरेशन कर दिन, हाथ ले अइसे कर दिन ददा, एक दो थ्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता हे ना, थोरे सिलत रही। हाथ ले अइसे कर दिस, इहाँ ले फोकस निकलथे देवता मन के। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन हो गे, अरनी माता होश में आ गे। व्यास नारायण कथे, काला खाही? कथे, मनमाने, हे नी, रायता खवा कही कि नहीं कहिस। आजकल गर्भवती रथे, ऑपरेशन होथे, ते मन ला कथे, खट्टा वट्टा नहीं खाना हे, वजन काम कहीं नहीं करना हे, कथे, जा नंदिया में डुबका के आबे जा। हई नानमुन ऑपरेशन करता थोरे, वो दिन ले त ऑपरेशन खुले, ओकर बबा ल जानती। सब वेद पुराण में वर्णन हे। वैज्ञानिक बनत ते मन कहाँ बनत हे? सब वेद पुराण अध्ययन करथे। डॉक्टर बनत ते मन कहाँ से बनत हे? सब वेद पुराण अध्ययन करत हे। सबले बड़े वैज्ञानिक कोन हे? रामायण में आरती में गात हे, वाल्मीकि कवि ज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। सुक सनकादि शेष अरु सारद। सुक सनकादि शेष अरु सारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। ये बात हे, वाल्मीकि विज्ञान विशारद। ये दुनिया में विज्ञान विशारद करने वाला कोन हे? वाल्मीकि। अब वाल्मीकि कोन रहिस हे? अगले जनम के डाकू हे वो। रत्नाकर नाम के नौ हड़िया जनेऊ रख रहिस मर्डर कर। साधु ब्राह्मण के नौ नौ हड़िया, एको कनी गा। कइसे? हाँ, नौ हड़िया। अउ उल्टा नाम जप के वो ब्रह्म ज्ञानी बन गे। राम नाम में अतका पावर हे नी। हाँ, नारद जी गुरु बनिस तब कहे लगे, तोला राम राम कहे नहीं। हाँ, अब ये आसन वासन लगात ले भुला गे ददा। का किहिस हे वो साधु कथे, मरा मरा किहिस, का रात दिन मर्डर करके टकरा हे। हम भोसे अउ छटपटाए त हाँ, मरा, अइसे कहे हे नी? तब मरा मरा कहि टकरा रहिस हे, त राम कहे ल कहे रहिस हे, मरा मरा शुरू कर दिस हो। तब, अरे उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, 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 रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऑपरेशन कर दिन, हाँ, निकाल दिन लइका ल गा। अश्वनी कुमार मन अंतर ध्यान अउ लइका तपस्या में बइठे हे। हाँ, अमर कथा सुने हे, जइसे वो लइका ल होश आइस नी, खड़े होके 12 साल के लइका, अउ नार फूल ओरमे हे, ते सट में खांद में टांग डारिस। नार फूल ला, वो नार फूल थोरे सिना हे, 12 साल के लइका हे। अउ प्रणाम करे लगे माता ला, प्रणाम, हाँ माता, प्रणाम पिताजी, हाँ। प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, ओकर आशीर्वाद बिना भगवान के काम नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन जनम लेते माता पिता के प्रणाम करे, अउ आज हमन पाँव नहीं परबो तब दाई ददा के, गुरु के, तब हमर जीवन में कल्याण हो सकथे? नहीं हो सके। कइसे? आजकल बड़ विचित्र हे, बाई आथे त हम दाई भुला जाथे आदमी। बाई आगे त दाई भुला गे, दाई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे बा। अभी साइकिल पंचर हे त बिहनिया लेगहूं कहे। अउ देव कर बाई कहान दे, चल न जी वहां से आए। हाँ चल बइठ, रिंग टूटे कहीं टूटे देखे जाए। दाई मर जाए, मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। मैं नहीं कहात गा बाई बात मत मानो कहिके, बाई तो जीवन संगनी हे, ओकरो बात मानना हे, लेकिन माता जियत हे तब तक तो ओकर सेवा कर दे। कइसे? दाई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुआर होथे महतारी बेटा। बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस। तेकर ले बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करत हे, उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के वह चंद्रहासिनी जही, चलो बुलावा आया है, माथा जा महानदी बुड़बे मरबे उधर। कइसे? वो तिरस्कार करथे वो दुर्गा। काबर? 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा खवाइस पियाइस, बढ़ा बुढ़ा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा हे तेकर होबे। गेट आउट रे, उधर जा कथे हो। कइसे? त वो दुर्गा के आशीर्वाद पाना हे ना? हाँ, त माता के चरण सेवा करना पड़ही, अउ माता आशीर्वाद दे दिस, तहन जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो माता पिता का आशीर्वाद लो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष। भजो मैं देवता चघा दूँ। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल थमन धर के घुमात, सब ल ताली बजाना हे, ददा मन ल घलो, माता मन ल घलो, जोरदार, हे नी? तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, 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 तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया, ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया, ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर आशीर्वाद बिना कोई काम सफल नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ।